जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 15 तारीख, 11वो महीना, 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर 12वा पूजा निमित्त भजन कार्यक्रम, चिंतामणि तांडा, गाम वडगाम, तालुका नारायणखेड, तेलंगाणा। गायक कवि सुभाष महाराज चौहान, ढाकूनायक तांडा, गाम वडगाम, तालुका औराद, जिल्हा बीदर, कर्नाटक। हाँ, हमारे वडगांव ग्रामवासी चिंतामणि तांडेर नायक, कारभारी, पंच, पुढारी, MPTC, बाई, पोरी, भिया, काकी, दादी, असे नमन करतो हुयो हमारे चिंतामणि तांडेवाळेन धन्यवाद छ। नानक्या तांडेवडीती एलमाली आछो मंदिर करमेले छ। जना सेन म भजनकारी तो नाम मन काई अतरा आठवण छेनी, हमार राजाराम तांडेवाळ। हा, शंकर राजाराम तांडा भजनकारी और साथों साथ हमारो मोतीराम महाराज एरा बगड़ा गोमा साधु तांडा और साथों साथ हमारो अतेरो छ वडगामेरो रामलो महाराज, पण वो रेमेलो छ नल्ला मडगुजा। हा, केताणी, हमेन झील साथ करेवाळ हमारो होमनाथ महाराज, ढोलकीन साथ करच, झीलीन साथ हमारो बाबू महाराज करच, और साथेर माई हमारो दशरथ महाराज, कोई झीलीन साथ करच। म बोलेवाळो सुभाष चव्हाण भजनकारी, रेवाळो वडगांव ढाकू नाईक तांडा, तालुका औराद, जिल्हा बीदर, कर्नाटक। अमा थोड़सेक वेळेर माई काई खूब काई आपणे सुंदर गायक काय मेले छ, केताणीर माई एक दी वातेर माई, एक दी भजनेर माई संदेश मळी जे, संदेशेर माई भजन चालू करा। अन से वेताणी भगवानेर नामेर जे मारा बाई, पोरी, भिया, काकी, दादी उन सेन मारो नमन छ, सेवेन जय मानू केन मार विनंती छ। जगदंबे मातो सरी की, सेवालाल महाराज की, धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज की, भेटे जे साधु संतन की, जेतालाल महाराज की, सामकी माता की। बाबू रामराव आयो तांडे मा, जना झुलगे तांडे तांडे मारे। 13 कोटी पाप कट जावे, भजन करो एक घड़ी रे राम। कतराक दाड़ हक मार्या, अन कतराक दाड़ लोकुर झोर्या, वटाते डगरे हिना ठाले पाले झोर्या। हाँ, अबज को महाराज। हमारो भाऊ बंधु सुभाष महाराज को, ठाले पाले आपण झोर्या कतराक दाड़। ठाले पाले वटाते डगरे हिंडिया, आपणो सोतारो झोर्या भर्या तो काई न काई काम दिये केताणी विचार करन कोच वात, बढिया वात कोच होई बी। ए गोर शिकवाडी वाळ। कोना कोपरार माई जाताणी केरे धन्यवाद छ उंदुन बी, पण से वेताणी वात माननो। 25 तारीखेर आपण संगारेड्डी MNR hospital एकन तांडो छ, वो तांडेर माई प्रोग्राम छ, गुड़ी तांडो काई को केवो? हाँ, गुड़ी तांडो। हाँ, केताणी वो सेवेन जायर छ, केताणी हमारो कनेती प्रेम जाळो हमेन मारुति राठोड, टोपा नाईक तांडा इरकपल्ली, ओर समती 21 रुपया दच। हाँ, ओर साथो साथ। हाँ, हमारो शंकर राठोड, टोपा नाईक तांडा इरकपल्ली, ओर समती 21 रुपया। हाँ, ओर साथो साथ। हाँ, हमारो गुड़ीर पुजारी चंदन महाराज। हाँ, पूजा कररो छ, ओनज मालम छे। पूजार काई तकलीफ छे, आपणे काई मालम छे? मालम छे नी। हैं, केताणी हमेन ये भजन मेळेर माई 51 रुपया दा ज्वालामुखी जगदंबा सेवा भाया डॉक्टर रामराव महाराज आशीर्वाद। चालू छे सर्व, चालू छे ना। आणि ई दाड़ो छे कार्तिका पुन्नम पूर्णिमा। करन कतो महादेवेरो दाड़ो छे। हाँ, कार्तिक पुन्नम। केताणी विठ्ठल पवार, ये तांडे रहिवासी, ओर समती 21 रुपया दा ज्वालामुखी जगदंबा सेवा भाया डॉक्टर रामराव महाराज आशीर्वाद। चालू छे सुरुवात। म का केरो तू? बापू रामराव आयो गोरुमा। झंडा झुलगे तांडे तांडे मा। कना? हाँ। वो आयो जना। वा, वा, वा। रामराव महाराज आयो जना। ये झंडा पहिला वेते न वेते आपणे मालम छे काई? कोनी येतो। कोनी मालम, कोनी जा। जना भजन केरो छे। काई केरो? ए बापू रामराव आयो गोरुमे, झंडा झुलगे तांडे तांडे। बापू रामराव आयो गोरुमे, झंडा झुलगे तांडे तांडे। मालम वेगो रे तांडे वाळेन। ए, काई केरे परशुराम। बोल, बोल, बोल। या शोभाळा आयो झाला मेला। रामराव आयो गोरु। ए जमा कीदे रा तांडे वाळेन। जमा केरे बामणे रे गणे। गोर माडीरो मेळावा बणालो। बाबू रामराव आयो गोरु माओ। भाई बणाचे गोळा करन। जावा केरे पवारा गामेला। तांडेरो नगरी नायक, ओर सामती 51 रुपया, ओर साथोसाथ। हा, जीवन ए तांडे रहिवासी। हा, ओर सामती 101 रुपया दच। ज्वालामुखी जगदंबा, तांडेर जमाई सदान देरो बापड़ा 100 रुपया। हा, हा, केताणी, याडी लक्ष्मी, हा। 10वा अवतारेर माई विष्णु देवेन तारो नाम रेनी कलागो। अन तू तार नामेर ऊपर, तू सेन पालन पोषण करेवाळो छी। हा, तो कतराक दाड़े अंधकारेर माई बेटरे छी कलागो। एक दाड़ डाव वजाळेम जो, वजाळेर माई जा। याडी लक्ष्मी रीसे माया रे, याडी बापेरो। याडी लक्ष्मी रीसे माया रो। विष्णु देवा विचार कीदो छा। ओरो काम वोई छोड़ रो छा। विष्णु केरो जंगलेर माई रे। हरे बापेरो। लक्ष्मी रीसे माया रो। हा, राजाराम तांडेरो, राजू महाराज, वसराम महाराज, दो येताणी, ए भजने मेळेर माई 25-25 रुपया दच। ज्वालामुखी जगदंबा सेवा भाया डॉक्टर रामराव महाराजेर आशीर्वाद। चालू से सर्व, चालू से नजर। विष्णु देवा विचार कीदो छा। देश छोड़ल चलो आयो छा। देश केरो जंगलेर माई रे। लक्ष्मी रीसे माया रे। बेसा गोदा जंगले बाजार। ऊ विचार कीदो मने मा। बोल, बोल, बोल। झाड़ी जंगले माया आयो काई रे। लक्ष्मी रीसे माया रो। हा, तो विष्णु भगवान जान बेसगो, कड़े कड़ेला बांबोई चढ़ेला। पड़ो पड़ो रे धर्म देला। काई केरो जीवा देला। लक्ष्मी रीसे माया रे। लक्ष्मी गीता बापेरे घरेला। विष्णु की मागो भगवान। कोई दामा गेरे सुने माई रे। लक्ष्मी रीसे माया रो। हा, ब्रह्मदेव विचार करन केरोच शिवदेवेन। काई केरो? हा। अरे महादेव, वा, वा। विष्णुदेव सारी जगेर पालन पोषण करेवाळो छेनी रे कलागो। वा, वा। अन लक्ष्मी रिसेती डगरगी छ। अन विष्णुदेवेन धुंडे जामा, धुंडे न जा। विष्णुदेवेन धुंडे जामा, धुंडे न जा। ब्रह्मदेव गावडी बणो छ। महादेवेन केळा बणायो छ। ऊ दूध केन परारो रे। अरे लक्ष्मी रीसे माया रे। झंडा बणा नाको। जना। बणाताणी अन वो विष्णु भगवानेन धुंडेन जारे, धुंडेन जा। धन धीरे धन बिधन। धुंडे जारे गाम रे गामेना। देव वेंदो हमेना तू जाई रे। काळी नगसी बीरी सेवा आई रे। आंग आंग ब्रह्मदेवा रे ना। मार्ग काळो अवधी गुण। बेडो बांबोई रे माई रे। याडी लक्ष्मी री सेवा आई रे। आहा, जना एके लार एक चले जारे छ। आ जना जंगल डुंगरेर माई। हा। जना एके लार एक जारे छ, जायेर बादेर माई, ओन धुंडरे छ, ओन केर पतो काढरे छ, विष्णु भगवानेरो, ब्रह्मदेव गावडी बणो, अन महादेव किरडा बणताणी, विष्णु देवेन धुंडेन जारे, धुंडेन जा। हा, याळू लागो रे दयाळू भजने माया दो। धन्यवाद, धन्यवाद। हमारो आरवी नायक टीवी बंजारा, मुनियामपल्ली और यूट्यूब पे सर्च करो, लाइक करो, देशो देश यूट्यूब फैलावो छा। केताणी ज्वालामुखी जगदंबा सेवा भाया डॉक्टर रामराव महाराजेर आशीर्वाद। केताणी मार विनंती छा।